गायक कलाकार हजारी लाल यादव हमारी आवाज में बहुत सुंदर सुंदर कजरी आप लोग सुनत हवन। एगो बिना म्यूजिक के सौजन्य से ये हालात के देख के एगो नया कजरी हम भेज रहल बानी। भरोसा बा पसंद आई। नेता कैले नेता कैले बाटे देशवा के नास पिया कवन करी आस पिया ना। गीत में नेता लोगन के अंदर वाली बात बा, उनका मन में का रहेला। नहीं नियत बा ठीक करे बात मीठ मीठ, नहीं नियत बा ठीक करे बात मीठ मीठ, मधु जैसे हमके मधु जैसे इनके बाड़ी में मिठास पिया कवन करी आस पिया।
भूल के न जाया आस पास पिया कवन करी आस पिया ना